भैया एगो भोजपुरिया के सॉन्ग आइल बा प्रमोद प्रेमी भैया के, जो कि बहुत ही बवाल बा। उ गाना के नाम बा पीवा दौरी करेला। अब बाकी गाना सुनने के बाद जाके बग म्यूजिक से जाके सुन ला, काहे कि गाना बहुत ही बढ़िया बा। ई गाना के समझा कि मतलब ज़्यादा देर न होल बा, अब अच्छा खासा मतलब व्यू भी चल गई बा, लाइक भी चल गई बा। सुने के बाद जाके सुनी, बग म्यूजिक पर चढ़ा गई बा और बहुत ही बढ़िया बा। काहे कि अभी चैत के सीजन भी चला था और चैत ऐसा बा कि मतलब चैत में कोई के भी मन न लगेला तो समझने कि गाना से मन लगावेला। और प्रमोद प्रेमी भैया जानत बानी कि एकदम भोजपुरिया के एकदम स्टार बानी गाना के मामला में। ऐसे हर सिंगर गाना निकालेली, मगर हम कुछ छाट के हट के मतलब गाना आपको रिव्यू करके हम दिखावा तानी कि मतलब प्रमोद प्रेमी भैया एगो गाना निकालले बानी, तो हम सोचली कि चली रिव्यू थोड़ा सा दे देते। और ये भोजपुरिया के गाना चैत बा, मगर कुछ हट के बा। सुने के बाद जाके जल्दी सुनी, बहुत ही बढ़िया बा। और बाकी हमारे चैनल पर नया है तो सब्सक्राइब भी जरूर कर दिया कि भोजपुरिया के हर लेटेस्ट वीडियो आवित रही।